जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भाई, आज हमन खाली हन, कोई काम बूता नइ हे, काबर कि आज थरहा लगई बंद हो गए हे कुछ समस्या कारण। समस्या ये हे कि जेन किसान हे, वो अभी खेत के सही तरीका से पानी वानी नइ डाले, खेत में फदकाए नइ हे, काबर कि बिना फदकाए ठीक से लगे नहीं, तो ओकर कारण आज बंद हे। कल फिर जाबो, है ना। तो सोचे हन यार, कुछ टाइम पास कर लिया जाए, ऐसे ही तो वीडियो बनात हन। तो चला, लइका मन संग बातचीत करथन अउ देखथन। आज हम थरहा में नइ गेन भाई, का हे आज पानी नइ भरा रही थरहा वाले खेत में फदकाए बर। त आज हम 400 रोजी कमात रहेन, तेन आज बिगड़ गे हे पूरा। यही दे बैठे हवन, देख ला। सोए हन। सोए हवन। अउ काल थरहा बाढ़ जही। अउ कल थरहा लगाबो। बाढ़ जही अलग, अउ पानी भर जही खेत में। खेत में पानी भर जही, फदकाही, कल जाबो लगाए ला। ती बर उहू लइका ठलहा बैठे हो दे। अदे उहू बैठे हे अंधियार म। मैं भाई एक तो लाइट ह गोल हे संगवारी हो, तो अकेला म ठलहा बैठे हो दे उहू ह। अंधियार हो गे। अंधियार म कुर्सी म। अउ एक झन मोबाइल देखत हे। एके दिन थरहा म गे हे त ओकर हालत खस्ता हो गे हे, कांटा उंटा गड़ गे हे त। नहीं रे? अरे मोर बेइज्जती मत कर रे भैया। बस बेइज्जती के सवाल हे, कहा त का, पहली बार गे हे त। अरे जेन लइका हे तेन ही स्पष्ट हे। सब लग फर्स्ट लगाथे, रस्सी लगाथे, रस्सी के मास्टर हे। अरे सब ले पहली लगा के उठ जथे टिंग ले। चलो, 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 कहिथे रहे। है ना? उठा ले, उठा ले, कहिथे। आ तुमन रस्सी में लगाथा धुन का तेल तुम बताओ कमेंट में। अब नहीं आत होही ते कमेंट करके पूछू ए लइका ला, ए लइका बताही रस्सी में कइसे लगाथे तेला। अरे हाँ। काबर के ये ह लाइक सब्सक्राइब करो, लाइक। रस्सी के माने जाने माने जाने मास्टर हे। मास्टर हे। सबसे पहली यही लगा खड़ा हो जथे। एक गाला लगाथे तहाँ। तर्रा तर्रा आँखी हे। अउ रस्सी के नहीं बल्कि सबके एक्सपर्ट हे। ताही हरहज्जा लगवा ले, ताही लाइनिंग में लगवा ले रस्सी में। बहुत काबर लइका मन अभी नवा नवा सीखती जबरदस्त लगाथे। सियान मन ले जादा लइका मन लगाथे। अउ सबसे पहली इकरे मांग ह पहुँच जथे। रस्सी में भाई काबर ये गाला बने रहिथे, पन्नी बांधे रहिथे। एक गाला म सात से आठ काड़ी लगथे। अब अपन हो जथे। अपन गाला भला लगाथे नहीं। अपन गाला लगाथे। अउ कभी कभार दूसर के गाला ल पिछवा करे म टोरथे। टोरथे। अउ उहू ह पिछवा गे त, हाँ। नहीं त अपन गाला ल धरे, तहाँ चले। हाँ। ऐसे रहिथे। त एक दिन में कब तक अउ हरहज्जा म भाई एक डंडा के देथे, तो थोड़ा टाइम लगथे। टाइम लगथे अलग। पाही पहुँचई में। पाही पहुँचे में टाइम लगथे। अउ कन्हा कन्हा पिरा जथे भाई, काबर वो हरहज्जा रहिथे, उठे ल नहीं मिले। तेखर एक दिन में कते कस लगा डरथे भाई संगवारी हो? 1 एकड़ में हम भाई ज्यादा नहीं कहां, 3 से 4 एकड़ लग जथे। अउ बनिहारो इसने हवय। कै झन हे बनिहार मन बताओ। 30-32 झन हवय बनिहार। 32 झन हे अउ 4 एकड़ खेत ला लगाथे। 4 एकड़ खेत लगाथे। 500-550 रुपया रोजी अभी चलत हे न्यूनतम, नहीं रे? हाँ, अउ 1 किलोमीटर जाथन भाई लगाए ला। गाँव ले। गाँव ले, अउ जाए बेरा तो चल देथन, आए बेरा गोड़ गोड़ पिराथे भाई, काबर कमा के आ रहिथन त। थकासी लग जथे। थकासी लगथे। लांघन खाली पेट हो गे रहिथे त। त संगवारी हो, अभी आज इसने ठलहा बैठे हन यार, तेकर सेती ये गोठ बात ल करत हन, आप मन ल बता देथन। काबर कि काम बुता म जाबे त अइसन टाइम तो नहीं मिले, काबर कि 8 बजे जाबे, वही 6 बजे आबे, 6 बजे आके नहाबे खाबे, त टाइम हो जथे, रात हो जथे। तो थके मांदे संगवारी हो, सो जथन भाई, कइसे करबे। लेकिन आज थोड़ा ठलहा हन त ओकर बारे म बता दिस, बतात हन, है ना? हाँ। तुमन बताओ भाई, तुम्हार कोती रोपा चलत हे धुन नहीं तेला। अउ लग गे होही तेनो ल बताहा। अउ नहीं लगे होही तेनो ल बताहू। हाँ। त संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कइसे लगिस तेला कमेंट बॉक्स में बताहू। अउ अगर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहू। नीचे डिस्क्रिप्शन में लिखाए हे, डिस्प्ले में शो करत हे, एसपी पात्रे व्लॉग चैनल हे, तो ओमा जाहू अउ सब्सक्राइब के बटन ला दबाहू। तो मिलथन अगले वीडियो में।